में तुं'दे कन्नै गल्ल करना चाह्न्नी आं कि किस तरह सिक्खना ऐ स्वीकारना। इ'यां ही स्वीकारना ईश्वर कोला, कि'यां कि मेरे ख्याल च अस हर बेल्लै कुछ हासल करन दी कोशश करदे रौह्ने आं, जिस लेई असांगी संघर्ष ते कोशश करनी पौंदी ऐ। पर मन्नी लैन दा बिल्कुल अलग मतलब होंदा ऐ। उसदा मतलब होंदा ऐ कि असांगी इक पात्र दी तरह आचरण करना चाहिदा ऐ ते उसी लेई लैना चाहिदा ऐ जेह्ड़ा दित्ता जंदा ऐ। याद रक्खो कि ईश्वर उस तो ज्यादा देना चांह्दे हन जिन्ना ज्यादातर स्वीकार करन गी त्यार हुंदे हन अस, या करना चांह्दे हन, खासकर इस करी कि अस नेईं सोचदे कि अस उसदे काबल हां, या असां गी मसूस हुंदा ऐ कि असां गी ओह् कमाना चाहिदा ऐ। तुस ध्यान दित्ता कि अज्ज जिस सज्जन ने गवाही दित्ती ही, उस आखेआ कि जिसलै उसदे पादरी ने उस पर हत्थ रक्खेआ ते उसी पवित्र आत्मा कन्नै भरे जान दा आश्चर्यजनक अनुभव होएआ, ते उस आखेआ, "में इसदे काबल नेईं आं।" उसदे पादरी ने आखेआ, "तुस नेईं ओ, तुस खाल्ली स्वीकार करो।" मिगी एह् थोह्ड़ा दिलचस्प लग्गेआ कि उसने इस तरीके कन्नै अपनी गवाही दा विवरण दित्ता, कि'यां कि में अज्ज तुं'दे कन्नै बिल्कुल ओही गल्ल करना चाह्न्नी आं। दिक्खो, में नेईं समझदी कि असां तो हर बेल्लै मसीह दे तौर उप्पर संघर्ष करने दी अपेक्षा होंदी ऐ। में नेईं समझदी कि यीशु इस करियै मरे ताकि असां गी इक नमें किस्म दा दुख लब्भे जिस उप्पर मसीह लेबल लग्गेआ होए। मेरे ख्याल च ओह् तां मरे ताकि असां गी जीवन दा नंद लब्भे। में इस हफ्ते सखानी पेई आं जीवन नंद लैन दे बारे च कि'यां मिगी उसदे उप्पर भरोसा ऐ। एह् यूहन्ना 10:10 च लिखेआ ऐ कि चोर खाल्ली छपाने, हमला करने ते तबाही करने लेई औंदा ऐ, पर यीशु ने आखेआ ऐ, "में आया ताकि तुं'दे गी जीवन ते उसदा नंद लब्भे।" ते जिस तरह में उन्हां चों इक संदेश च आखेआ हा, "जिससे तुस खुश ना होना चाहो, तुसां गी उद्देश्यपूर्वक खुश होना चाहिदा ऐ, खाल्ली इस लेई कि यीशु ने मरी के इसदी कीमत चुकाई है।" अस दुनिया दा उजियाला हां, कन्नै असां गी सारे दुनिया गी एह् दस्सना है। अस खुश हां, इसदा मतलब एह् नेईं कि अस हर बेल्लै मस्ती भरेआ ते मूर्खतापूर्ण आचरण करिए, पर आनंद शब्द दी केई परिभाशावां हन। तो सब तो प्यारी है शांत खुशी। लूका 18:17 च, "में तुसां गी सच आखना हां कि जो कोई ईश्वर दे राज्य गी बालक दी नाई ग्रहण ना करगा, ओह् उस च कदें प्रवेश ना करने पांग।" उदाहरण लेई, ईश्वर चाह्ने हन अस स्वीकार करिए। माफ करो, जिसलै तुस माफी स्वीकार करने ओ, जे तुस सचमुच एहो जेहा करने ओ, तुस ईश्वर दा वचन जानने ओ, ते असां च उसदे बाद दोश ते सजा दी भावना नेईं होनी चाहिदी। ठीक ऐ, हुन में बेही जानी आं। में उदों तक बौह्‌गी जदों तक तुस समझी निं जांग। तुस ओह्दे बारे च दोशी मसूस करन च किन्ना वक्त बर्बाद करने ओ, जिस बारे च पैह्लें ही केई बारी पश्चाताप करियै ईश्वर तो माफी मंगी चुके होन? तुस केई दिन, केई साल ते केई बारी पूरा जीवन बर्बाद करने ओ। माफ करने दा मतलब है कि तुं'दे पापां गी पूंझी छड़ेआ ऐ, हराई दित्ता ऐ। ईश्वर उसी कुसै कालीन दे थल्ले निं धकेलदे ताकि उसी कदी बाह्‌र कड्ढी के साकी परेशान करी सकन। ओह् असां दे पापां गी ढकदे नेईं, उन्हां गी हरांदे हन, पूरी तरह शुद्ध करदे हन, कन्नै धोई छड़दे हन। में तुसां गी कुछ सखाना चाह्‌न्नी आं, जेह्‌ड़ा तुसां गी करना ऐ अपनी प्रार्थना च, एह् आखने दी बजाए कि "हे प्रभु, मिगी माफ करी देओ, हे प्रभु, मिगी माफ करी देओ, मिगी माफ करी देओ, प्रभु, माफ करी देओ, माफ करी देओ मिगी, मिगी बिल्कुल माफ करी देओ प्रभु।" ते फिर जाई के इक हफ्ते तक दोशी मसूस करदे र'वो। में जाननी आं कि कि'यां कि में इसी तरह जीनी ही। में सच गलानी आं जे मिगी चंगा ना लगदा जे में भैड़ा मसूस ना करदी। में हर बेल्लै गिरजा जांदी ही। में घर उप्पर बी बाइबल च पढ़दी ही। मिगी ईश्वर कन्नै प्यार हा, पर मिगी दोश दी लत्त लग्गी ही। मेरे ख्याल च मेरी परेशानी बचपन च ही शुरू होई गेई ही, जिसलै मेरे पिता बचपन च मेरा शोशन करदे हे ते मिगी कुसै तरह मसूस होन लग्गेआ कि ओह् मेरा दोश हा। में सोचदी जरूर ही मेरे च कोई खराबी है कि ओह् मेरे कन्नै एहो जेहा करदे हैं। में शर्मे दी भावना ओढ़ी लित्ती, जेह्‌ड़ा दोश दा कारण हा। पर में निं समझदी कि एहो जेहा होन लेई शोशन होना जरूरी ऐ। जानने ओ, असें गी समझना ऐ कि शैतान दा इक नांऽ ऐ मसीहियां उप्पर दोश लगाने आह्‌ला, ते अपने उप्पर ते मेरे उप्पर दोश लांदा रैंह्‌दा ऐ। ते हर बेल्लै जिल्ले तक तुस सच्ची-मुच्ची एह् निं सिक्खी लैंदे कि तुस आखिर हो कौन मसीह दे विच, कन्नै तुस एह् निं कैंह्‌दे, "नेईं, में नेईं एह् स्वीकार करगा। में अज्ज तुसें गी कुछ दस्सना चाह्न्नी आं। असां चों ज्यादातर शैतान तो स्वीकार करने च माहिर हुंदे हन। फिर भी असां गी ईश्वर तो स्वीकार करना निं औंदा। तां आइंदा तुं'दे लेई जरूरी ऐ एह् कहना, "ईश्वर, में जानना हां ते यूहन्ना 19 च तुं'दे वचनां दे आधार उप्पर में अपने पापां दा पश्चाताप करना हां ते तुं'दे वचनां दे अनुसार में भरोसा करना हां कि ईश्वर, तुस मिगी सारी अनैतिकता तो माफ करगे। हुन ईश्वर, में तुं'दे कोलों माफी मंगना चाह्न्ना ते हुन तुसें गी एह् आखने दी लोड़ ऐ, में इस वेले तुं'दी माफी स्वीकार करना हां।" ते में इस तो ज्यादा देर निं लगांग, कि'यां कि में कोशिश निं करदा पेआ कि में सारेआं गी दिक्खां अलौकिक ते डरावना, पर में खाली 1 मिंट लेई आखगा, में इसी मन्नना हां। दया गी मन्नना सिक्खो। दया दा मतलब ऐ ईश्वर तुं'दे उप्पर उसलै अनुग्रह करनगे जिसलै तुस ओह्दे काबल होंग, ते ओह् तुं'दे गी सजा निं देंग जिसलै तुस उसदे काबल होंग। ओह् तुं'दी मदद करंग जिसलै तुस खास रूप कन्नै चंगे निं होंग। मिगी याद ऐ जिसलै मेरा पुत्तर 10 साल दा ही, हुन ओह् सीईओ ऐ असां दी राज भर च सेवकाइयां ते संपूर्ण मीडिया ते टीवी दा। उसदा कम्म प्रशंसनीय ऐ ते ओह् उत्थै कुदरे ऐ। जिसलै ओह् 10 सालां दा ही, ओह् मता अनुशासित नेईं ही ते असां हर वेले उस कोलों उसदे कम्मां गी करवाने दी कोशिश करदे हे ते इस करियै असां ने इक सूची बनाई ही जेह्ड़ी असां उसदे दरवाजे उप्पर टंगी ही, कन्नै ओह् उसां च कोई कम्म स्हेई निं करदा हा। उसी स्हेई दे निशान लभदे ते स्हेई निशान मते लभने उप्पर सितारे लभदे। जिसलै उसी मते सितारे लभदे ते उसी इक इनाम लभदा। माता-पिता दा चंगा तरीका ऐ, पर ईश्वर एहो जेह् तरीके इस्तेमाल निं करदे हन। असां गी सितारे निं लभदे जिसलै अस बाइबल पढ़ने आं ते प्रार्थना करन लेई या ओह् कम्म करन लेई जो असां गी करना चाहिदे हन, ते जिसलै असां गी मते ते चंगे कम्म जमा होई जान ते असां गी इनाम लब्भे। ईश्वर इस तरीके कन्नै कम्म निं करदे। पर मिगी याद ऐ, ईश्वर इस उदाहरण दा इस्तेमाल करना पेआ मिगी उन्हां कोलों दया स्वीकार करन दे बारे च सबक सिखाने लेई, कि'यां कि बाइबल च लिखेआ ऐ, मत्ती 12 च, "तुं'दे गी इसदा मतलब सिक्खना चाहिदा ऐ, में दया दे योग हां, बलिदान दे नेईं।" ईश्वर चाह्न्ने हन अस लोकां उप्पर दया करिए, उन्हां कोलों बलिदान दी मंग ना करिए, ताकि उं'दी भूल दी क्षतिपूर्ति होई सके। ओह् चाह्न्ने हन कि अस दया गी स्वीकार करियै उन्हां गी बलिदान देने दी कोशिश ना करिए, उस लेई जेह्ड़ा अस गलत कीता होंदा ऐ। ते इस स्वीकारियै कि ओह् मिगी सखान दी कोशिश करदे पे हन, कि'यां कि में एह् हालातां च बड़ी निं होई जित्थै दया ही। मिगी घरै उप्पर मसा की बी दया निं लब्भी। में निं जानदी ही दया केह् ऐ। में कड़ी मेह्नत करियै काबिल बनना, कमाना जाननी ही, ते जिसलै में बड़ा चंगा करदी ही, मिगी मसा जेहा कुछ मिलदा हा। इस करी में उस तरीके कन्नै स्पष्ट वचन निं सिखदी पेई ही, जि'यां में अज्ज तुं'दे गी सखान दी कोशिश करदी पेई आं। में चंगा वचन सुनेआ हा, में चंगे सिद्धांतां गी जाननी ही, पर मेरे ख्याल च असें गी बड़ी बारी उस तरह दे दृष्टांत रूपी संदेशां दी लोड़ होंदी ऐ, जिस तरह यीशु दसदे हे। तुं'दे ख्याल च ईश्वर कि'यां क्हानियां सुनांदे हन? मेरे कोल दृष्टांत नेईं ऐ ते में उन्हां गी इस्तेमाल नेईं करदी। में तुं'दे जीवन तो ही काफी उदाहरण दिन्नी आं। मिगी होर कुदरे जान दी लोड़ नेईं। डेव ते मेरे कोल हर मौके लेई उदाहरण ऐ। इस करियै ईश्वर ने क्हानी इस्तेमाल कीती। मेरे म्हल्ले च इक धमकाने आह्ला मुंडा हा, जेह्ड़ा डैनी दा बाल उस तो खिच्चियै गटर च फेंकी दिंदा हा। ते डैनी घरै गी करलांदा होया आंदा हा, "डैडी!" एह् जेहा केई बारी होया। बेशक हर बारी एहो जेहा होने पर डेव बाह्र नठदे, उसी फड़दे, उसदा पिच्छा करदे, उस कोला बाल लैंदे, अपने मुंडे गी दलासा दिंदे, ओह्दा ख्याल रखदे, ओह्दी जरूरतां पूरियां करदे। ईश्वर ने मिगी इस तरह दया दे बारे च सखाया। उन्नै आखेआ, "दिक्खो, डैनी दे दरवाजे उप्पर उन्हां कम्मां दी पर्ची लग्गी ऐ जेह्ड़े उसी करने हन।" ते केई बारी ओह् उन्हां होरां मकाबले बेहतर करदा ऐ, पर ज्यादातर ओह् उन्हां गी चंगे तरीके नै नेईं करदा। उन्हां ने अग्गें गलाया, "पर तुस किस तरह दे माता-पिता होंदे ओ जे तुस डैन गी बाह्र तो करलांदे होए आंदा सुनदे होन, 'डैडी, डैडी!' तुस किस तरह दे माता-पिता होंदे होन जे मन्नी लो तुस ते डेव बैठी के गल्लां करदे होंदे, फिरी डेव खड़े होई के गलांदा, 'जायस, असां दा पुत्तर मदद लेई चिल्लांदा पेआ ऐ,' कि तुस थल्ले जाई के उस पर्ची गी जांचगे? दिक्खो, के उसने सारे कम्म कीते हन जेह्ड़े उसी करने हन। जे उसदे काफी स्हेई नशान हन, तां में उसदी मदद करगा, वरना नेईं। अपने बच्चे गी प्यार करने आह्ले कोई बी माता-पिता एहो जे नेईं करगे। एह् कारण एह् ऐ कि बाइबल च इब्रानियों 4:15-16 च लिखेआ ऐ, कि'यां कि असां दा एहो जेहा महानायक नेईं जेह्ड़े असां दी कमजोरियां च असां दे नाल दुखी ना होई सके, वरन ओह् सब गल्लां च असां दी नाई परखने आं। इस करियै आओ, अस अनुग्रह दे सिंहासन दे कोल हियाब बनी के चलां कि असां उप्पर दया होए ते ओह् अनुग्रह पाए जेह्ड़ा जरूरत दे वेले असां दी मदद करे। जे तुस ईश्वर दी औलाद हो ते तुं'दा दिल उं'दे प्रति धर्मी ऐ, फिर चाहे जे तुस सारा किश सर्वोत्तम री ना करो, जिसलै तुं'दी गी मदद दी लोड़ होंग, ईश्वर तुं'दी मदद करंग। तुसां गी आखना चाहिदा ऐ, "मिगी दया दी लोड़ ऐ, मेरे उप्पर दया करो। मैं स्हेई नेईं आं, पर मिगी इस वेले मदद दी लोड़ ऐ।" बहुती लोक मनदे बी नेईं, कि'यां कि ओह् आप मन्नी लैंदे हन कि उन्हां ने भरपूर कम्म पैह्ले नेईं कीते हन अपने जीवन च, है ना? ध्यान देओ कि केइयां दे लेई अज्ज दी रात उपलब्धि ते अजादी दी रात ऐ। हर गल्ल ध्यान कन्नै सुनो जो मैं कैह्न दी कोशिश करदी पई आं। ईश्वर असां पर कृपा करना चाह्न्ने हन, असां उप्पर अनुग्रह करना चाह्न्ने हन। अस लोकां गी अनुग्रह शब्द दा इन्ना इस्तेमाल करदे दिक्खने हां कि उसदा अर्थ बी नेईं जानदे। मैं दस्सनी आं, मेरे अनुसार अनुग्रह दी परिभाशा, इन्ने साल पढ़न तो बाद, बेशक अनुग्रह ऐसी कृपा है जो ईश्वर वाले पासों मुफ्त इनाम ऐ, पर मैं विस्तारित बाइबल च इक वचन पाया ऐ जेह्ड़ा खास करियै मिगी चंगा लग्गेआ ऐ। याकूब 4:6 च इस विस्तार कन्नै आखेआ गेआ ऐ कि अनुग्रह पवित्र आत्मा दी शक्ति ऐ जेह्ड़ी असां दी मदद करदी ऐ पाप दे प्रति अपनी सारियां प्रवृत्तियां उप्पर नियंत्रण रक्खने च। सालां तक मैं अपने गी बदलने दी कोशिश च संघर्ष करदी रेही, जिसले तक मैं एह् नेईं जानेआ कि मैं अपने गी बदली नेईं सकदी आं, कि'यां कि ईश्वर ने कदें मेरे कम्मां गी स्वीकार नेईं करना ऐ। ओह् चांह्दे हन कि मैं आपूं ओह् करने दी कोशिश करन दी बजाए विनम्र होई के एह् आखां कि मैं एह् नेईं करी सकदी, ते मिगी एह् बी आखना ऐ कि मैं इन्नी निर्भय हां कि ईश्वर उप्पर विश्वास करी सकनी आं। अधूरे हालातां करियै बी तुस मिगी पूरा ते बिना शर्तों प्यार करदे ओ। मैं तुं'दा प्यार स्वीकार करनी आं। मैं उत्थै नेईं आं जित्थै मिगी होना चाहिदा ऐ, पर ईश्वर दा धन्नवाद कि मैं उत्थै नेईं जित्थै मैं पैह्ले ही। मैं ठीक हां ते अपनी राह उप्पर हां। आखिर तुस इत्थै बोही के कि'यां कुसै बारे च एह् दोशी मसूस करगे? घट्ट तो घट्ट तुस इत्थै आए कन्नै मदद हासल करन दी कोशिश ते कीती। केह् तुसां गी नेईं लगदा कि अज्ज ईश्वर दे चेहरे उप्पर मुस्कान होग जिसलै ओह् इस ऑडिटोरियम गी अपने प्यार करन आह्लेआं नाल भरेआ होए दिक्खनगे? असां गी ईश्वर दा प्यार अपनाना सिक्खना चाहिदा ऐ। इस सारी दुनिया च इक चीज जिसदी लोकां गी सारेआं तो ज्यादा लोड़ ऐ, जिसी ओह् सब तो ज्यादा लोड़िंदे हन, ओह् ऐ बिना शर्त दा प्यार। तुस खाली एह् चाह्न्ने ओ कि कोई तुसां कन्नै इस तरह दा प्यार करे जिस तरह तुस हो। मेरे गी एह् ना आखो, "मिगी तिन्न गल्लां बदलनियां पौंग, तां जाई के तुस मेरे कन्नै प्यार करगे।" कि मैं वजन घट्ट करांगी ते तुस मिगी प्यार करगे, तां मैं शायद तुं'दे लेई बदलना चाह्‌गी, कि'यां कि तुस मेरे कन्नै प्यार करदे ओ, इस करियै नेईं कि तुं'दा प्यार हासल करां। अस उन्हां अनके संदेशां कन्नै मता थक्की जंदे हन कि अस जो नेईं हां, जिस तरह लोकी असां कोलों उम्मीद करदे हन। ते जे अस जल्दी कन्नै बदले नेईं, तां अस उन्हां दे दल तो बाह्‌र होंग। पर दिक्खो, पिता, पुत्तर ते पवित्र आत्मा दे जिस दल कन्नै अस जुड़े दे हां, ओह् एहो जेहा नेईं ऐ, बिल्कुल नेईं ऐ। मेरा इक अपना निक्का जेहा दल ऐ, में हर दिन अपने निक्के जेह् दल कन्नै मिलनी आं। में चाह्‌न्नी आं तुस अज्ज मेरे कोलों एह् सुनी लो। सो जि'यां तुसां मसीह यीशु गी प्यार करगे, हासल करी लैता ऐ, उ'यां ही उस च चलदे र'वो। कुलुस्सियो 2:6, अस उ'नें गी किस तरह हासल करने आं? ईश्वर, में बड़े भैड़े हाल च आं। जे तुस, मेरा मतलब ऐ, तुसां आइयै कुछ अर्पित नेईं कीता, खाली एह् आखेआ, "मेरी मदद करो", पर उसदे बाद कुसै अजीब कारण कन्नै जिस तरह असीं मसीह गी अपनाने आं, अस सोचन लगने आं कि हुन असां चों केई कम्मां गी करन दी उम्मीद ऐ। पर असां दा कम्म ऐ विश्वास करना। अस विश्वासी आं। पर एह्दा मतलब एह् निं ऐ कि असां गी ईश्वर कन्नै सैह्योग नेईं देना चाहिदा ऐ। पर कुछ होर करन तो पैह्लां तुं'दे गी जो कम्म पैह्लें करना ऐ, ओह् ऐ यीशु कन्नै प्यार करना। आओ, इफिसियो 2, 8, 9 ते 10 दिक्खिए। कि'यां कि अनुग्रह कन्नै ही तुं'दा, हुन में तुआकी दसगी अनुग्रह केह् ऐ। में मन्ननी आं कि अनुग्रह पवित्र आत्मा दी शक्ति ऐ जेह्ड़ी असां गी लभदी ऐ उदारता कन्नै इनाम च, जेह्ड़ी असां गी अपनाने लायक बनांदी ऐ मसीह गी विश्वास दे द्वारा। पर इसदे अलावा ओह् असां गी ओह् सारा किश करने दे काबल बनांदी ऐ जेह्ड़ा जरूरी होंदा ऐ, अराम कन्नै, जेह्ड़ा असां च लक्ख कोशिश जां संघर्ष दे बावजूद नेईं करी सकने हन। अनुग्रह पवित्र आत्मा दी शक्ति ऐ। तुं'दे गी कोई कम्म करना ऐ जेह्ड़ा तुं'दी क्षमता तो ज्यादा ऐ, ईश्वर, मिगी अनुग्रह चाहिदा ऐ। एह् मेरी हैसियत तो ज्यादा ऐ। में बी बड़े वक्त तो अपनी हैसियत तो ज्यादा करनी पेई आं। एह् मायने निं रखदा कि में किन्नी गैहराई च जानी आं। केई बारी चंगा होंदा ऐ कि असां उप्पर अपनी क्षमता तो ज्यादा दबाव होंदा ऐ। मेरा मतलब ऐ, जे ईश्वर असां गी बनाई निं रखदे, तां अस इक म्हीना बी टिकी निं पांदे। मतलब, अस इस बारे च बोलने हां, जे में एह्दे बारे च मता सोचां ते उत्थें ही ढेई पवां। में कल इत्थै बैठे होए डेव ने आखेआ, "अस फिरी ते ओही गवाहियां पढ़ी दे ने ते ओही सुने करदे हन जेह्ड़े उस सज्जन ने आखेआ हा। ते तुं'दे गी ओह् गवाहियां पढ़ी के सुनांदी पेई आं।" सचमुच किन्ना अद्भुत ते चमत्कारी कम्म ऐ जो ईश्वर असां गी करन दिंदे हन। ते तद में उ'नें गी आखेआ, "डेव ते में हमेशा इस बारे च गल्लां करदे हन। में एह् बी नेईं जानदी कि एह्दे बारे च किस तरह सोचां कि उ'नें ने अपने इकलौते पुत्तर गी मरने लेई भेजेआ, कुछ ऐसे लोकां लेई जिन्हां गी परवाह नेईं ऐ, उस पाप च रौह्ने आं ते उसदे हर पल दा नंद लेंदे हन। ते उ'नें ने अपना सर्वोत्तम इनाम दित्ता, अपना इकलौता पुत्तर, कि ओह् असां दे पापां दी कीमत चुकाए, असां दी जगह उप्पर कश्ट चुके, अपना लहू बहाए, अपने लहू गी उडेली दे, ताकि अस उस परिपूर्ण लहू च पूरी तरह साफ हो ते धुली जान, ताकि ओह् सारी मौत जेह्ड़ी असां च है, उस जीवन च कन्नै ढकी जाए, जेह्ड़ी उस लहू च ऐ।" ते उ'नें ने एह् सब असां जो कुसै दी बी परवाह करन तो पैह्ले कीता हा। बाइबल च रोमियो च लिखेआ ऐ जे उ'नें ने उदारता कन्नै अपना पुत्तर दित्ता, तां क्या ओह् ज्यादा उदारता कन्नै असां गी होर सारियां चीजां निं देंगे? ओह् तुं'दे गी मदद देंगे, जिस दी तुं'दे गी लोड़ होंग। ओह् तुं'दे गी दया देंग, जिसलै तुं'दे गी ओह्दी लोड़ होंग। ओह् बदले च तुं'दी मदद करंग, ओह् तुं'दी मदद करंग कुसै बी हालत तो गुजरने दी, जिस कन्नै तुसां गुजरना होए। चेहरे उप्पर इक मुस्कान लित्ते ओह् तुं'दी देखभाल करगे। कदें बी तुं'दे गी उदास निं करगे। पर एह् बड़ा जरूरी ऐ तुं'दा एह् समझना जरूरी ऐ, तुस कुसै गी ओह् नेईं देई सकदे जो तुं'दे कोल नेईं ऐ। इस करी के में समझनी आं, में समझी निं सकदी कि कि'यां इन्नी पत्थर दिल ही। मेरा मतलब, में हमेशा रोंदी अपने बच्चेआं दे कन्नै इक सैनिक दी तरह, "एह् कूड़ा बाह्र कड्ढो, चलो हुन कड्ढो इसी, चुक्को इस बेल्लै, इस घर तो बाह्र कड्ढो।" में एहो जेहा निं करना चांह्दी ही। ईश्वर, में इन्नी पत्थर दिल कि'यां हां? में इस करी पत्थर दिल ही कि'यां कि मेरे कन्नै जीवन च बहुती बारी भैड़ा होआ हा। ते ओह् मेरे लेई अपनी रक्षा दा इक तरीका बनी गेआ। में कदी सारें उप्पर रोह् पान दी आदत थोह्ड़ा पाई ही, कि'यां कि में सोचदी ही कि में इस तरह सुरक्षित रैंह्गी। पर में आइंदा एहो जेही नेईं रौह्ना चांह्दी। में बदलना चाह्न्नी आं। पर मिगी बदलने च कश्ट होंदा पेआ ऐ ते में अपने तो मता गुस्सा होंदी ही, कि'यां कि में बदल नेईं सकदी ही। तां ईश्वर ने इक दिन मिगी आखेआ कि तूं दया नेईं करी सकदी, कि'यां कि तूं मेरे कोलों दया हासल करना नेईं सिक्खेआ ऐ। दिक्खो, जिसलै ईश्वर दा प्यार तुसां गी विनम्र बनांदा ऐ, ईश्वर दी दया बी तुं'दे गी विनम्र बनांदी ऐ। जिसलै तुस जानदे ओ कि तुस बड़े भैड़े मनुक्ख ओ, तां ईश्वर फिर तुं'दे गी प्यार करदे हन। जिसलै तुस जानदे ओ कि तुं'दे गी ज्ञान ऐ, पर फिर बी इक बारी तुस गलती करदे ओ, ते तुसां गी ईश्वर दी मदद दी लोड़ होंदी ऐ। दिक्खो, उस प्यार कन्नै इक पत्थर दिल बी पिघली जंदा ऐ। ते ईश्वर चांह्दे हन कि अस उन्हां कोला ओह् हासल करिए, ताकि उस्सै द्वारा ओह् लोकां दी मदद करी सकन। कि'यां कि तुं'दे अग्गें पिच्छें बहुतां लोकां लेई इस बेल्लै तुस इकलौते यीशु होंगे जिसी ओह् दिक्खी सकने हन। ओह् ईश्वर कन्नै रिश्ता बनाने गी नेईं लोड़दे पे। शायद उन्हां ने कोई धर्म अपनाया ते उसी खोखला पाया होए, जां उसी कोशिश च दर्द पाया होए, जां उन्हां ने अजमाया होए ते उन्हां गी मसूस होया होए कि शायद बाइबल पढ़न दी कोशिश कीती ते उन्हां गी मसूस होया हो, उसी समझी नेईं पांदे ओ, इस करी के शायद उन्हां भरोसा ऐ कि ईश्वर कुदरे हन, पर उन्हां दा उन्हां कन्नै करीबी रिश्ता नेईं ऐ। उन्हां गी मदद दी लोड़ ऐ, ओह् हताश हन, उन्हां गी कुसै दी लोड़ ऐ जेह्ड़ी उ'नें गी ईश्वर दा प्यार दस्से। ईश्वर तुं'दे गी इस्तेमाल करना चांह्दे हन, पर तुं'दे कोल उ'नें गी देने लेई कुछ नेईं ऐ। जे तुस पैह्लें अपने स्वर्गीय पिता कोल जाइगे, पूर्णता भरी निं जांदे, तो सोचो, मेरे कोल तुं'दे गी देने लेई केह् होंदा जे में ईश्वर कोला हासल ना करना सिक्खेआ होंदा? में अपने जीवन दे बहुत आयत तो तुं'दी मदद करनी सिक्खी ऐ। यूहन्ना 10:10 दे अनुसार, में चाह्न्नां, में आया ताकि तुं'दे गी नंद लब्भे, बहुत आयत च भरपूर लब्भे, इन्ना कि बार-बार छलके। ईश्वर निं चांह्दे कि अस कोल इन्ना होए कि मुश्किल कन्नै गुजारा करां ते अपने दिन कट्टां। ओह् चांह्दे हन कि असां दे जीवन च बहुत आयत हो ते असां गी हासल करने लेई कुछ समें कड्ढना ऐ। ईश्वर दा इस हफ्ते मेरे कोलों कोई भुल होई गेई ऐ, में बस एह् चाह्न्नां, मिगी माफ करो। ईश्वर, तुस जानने ओ, में शैतान मिगी डराने दी कोशिश करदा पेआ ऐ ते तुस इस हालात च जिस च में हां, मेरी गलती दे कारण मेरी मदद नेईं करगे, पर में जानना कि एह् झूठा ऐ। इस करियै में तुं'दे कोलों खाल्ली दया दी याचना करना आं। हे ईश्वर, एह्दे कन्नै तुस मेरी मदद बी करोगे। तुं'दा धन्नवाद मिगी प्यार करन लेई, बिना शर्तां दे। तुं'दा धन्नवाद कि तुस मिगी कदी बी निं छड्डोगे, कदी बी निं त्यागोगे। में तुं'दी माफी स्वीकार करना हां, में तुं'दा प्यार कन्नै दया स्वीकार करना हां, तुं'दा समर्थन स्वीकार करना हां। ईश्वर, मेरी विनती है कि में जिद्धर बी जावां, मिगी समर्थन लब्भे, खास अनुग्रह लब्भे, चाहे में ओह्दे काबल नेईं बी होआं। तुं'दा धन्नवाद प्रभु, मिगी प्यार करन लेई। लोकां गी इसदी लोड़ ऐ। उ'नें गी इसदी लोड़ नेईं कि ओह् यीशु कन्नै रिश्ता बनान ते उ'नें 25 कम्मां दी पर्ची दित्ती जाए, जेह्ड़ी उ'नें लोकां द्वारा मन्ननी पौंग। उ'नें गी जानन दी लोड़ ऐ प्रेम, प्रेम, प्रेम गी। उसदे बाद केह् होंदा ऐ? ओह् अंदरों ठीक होई जांदे हन, सुरक्षित होंदे हन, उ'नें च आत्म विश्वास होंदा ऐ। ओह् हुन गलांदे हन, "में तुं'दे लेई केह् करी सकदा आं, ईश्वर?" पर ओह् इस करियै नेईं करदे, कि'यां कि ओह् सोचदे हन, उ'नें गी एह् करना ऐ कि ओह् ईश्वर गी खुश रक्खी सकन ते ईश्वर दे क्रोध तो बची सकन। मिगी याद ऐ, ईश्वर ने इक बारी मिगी आखेआ, "में निं चांह्दा कि तुस आइंदा मेरे लेई कुछ बी करो।" तुआकी लोड़ निं उस कमरे च जान दी ते बाइबल चों चार पाठ पढ़न दी, एह् सोचियै कि एहो जेहा करियै तुस मिगी खुश करी छड़गे। जे तुस उसी पढ़ना नेईं चांह्दी तां ना पढ़ो। पर याद रक्खो, जिल्ले तक बाइबल पढ़दे हन, तुस उसी ईश्वर दे लेई निं पढ़दे हन, तुसां गी ही उसे पढ़ने दी लोड़ हुंदी ऐ। ओह् उसी जानदे हन। केह्ड़ा समझदार मनुक्ख प्रार्थना नेईं करना चांह्गा? एह् कोई फर्ज नेईं ऐ। ईश्वर ने गलाया, "जिसलै तुस प्रार्थना करने ओ, तुं'दे लेई अध्यात्मक शक्ति उपलब्ध हुंदी ऐ। मेरे नां तो मंगो, जे तुसें गी हर ओह् चीज मिलेगी, जेह्ड़ी अपनी लोड़ पूरी करन लेई तेकी चाहिदी ऐ।" में ईश्वर इस करियै प्रार्थना करदी आं कि में निं समझदी कि में एह्दे बगैर इक दिन बी कड्ढी सकदी आं। मेरे ख्याल च एह् तुं'दे चों कुछां लेई ते होंग कि इक निक्का जेहा सूक्ष्म बदलाव, इक छोटा जेहा बदलाव तुं'दे ईश्वर कन्नै अपने रिश्ते गी दिक्खने दे नजरिये च। पर सुनो, कि ओह् निं चांह्दे हन कि तुस कुछ भला करो ते ओह् तुं'दे कन्नै प्रेम करन। ईश्वर बिकाऊ नेईं हैन। तुस भले कम्मां कन्नै उ'नें गी नेईं खरीदी सकदे। साल भर च बाइबल पढ़ियै अस उ'नें गी नेईं खरीदी सकदे। साल भर बाइबल पढ़ी के बिल्कुल भी नेईं खरीदी सकदे। भजन ते नीति वचन याद करियै अस उ'नें गी नेईं खरीदी सकदे। कुसी विधवा गी खाने उप्पर ले जाई के या गरीबां गी खलाई के अस उ'नें गी नेईं खरीदी सकदे। हर सवेरे 5 बजे जागी के 3 घैंटे तक प्रार्थना करी के। ईश्वर बिकाऊ नेईं हैन, पर अस एह् करी सकदे आं कि अस एह् सारे कम्म करी सकदे आं, कि'यां कि अस पूरे पिघली गे होंदे आं उं'दे प्रेम कन्नै, उं'दी दया कन्नै, उं'दी माफी कन्नै, उं'दे अनुग्रह कन्नै ते उं'दी भलाई कन्नै ते उं'दी विशालता कन्नै। में अज्ज तुं'दे गी प्रोत्साहित करना चाह्न्नी आं कि हर बेल्लै इक लक्ष्य रक्खो अपने भविष्य लेई। इक सुपना होना चाहिदा ऐ जिसी तुस पूरे होंदे होए दिक्खना चाह्न्ने ओ। केई बारी अस पुच्छने आं कि क्या तुं'दी अपने जीवन लेई कोई योजना ऐ? इसदा मतलब एह् ऐ कि केह् तुं'दे दिलै च कुछ है जिसी तुस पूरा होंदे दिक्खना चाह्न्ने ओ? मिगी विश्वास ऐ कि ईश्वर ने असें गी एहो जेहा बनाया कि असां दा लक्ष्य दी ओर झुकाव होवे, हासल करने दे पिच्छे लगे रहना चाहिदा ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।